अस्सलाम वालेकुम दोस्तों, मेरा नाम है वकास हैदर और आप देख रहे हैं हैदर टीवी। दोस्तों कहते हैं कि अगर बंदे का टाइम खराब हो तो वो चाहे ऊंट पर ही क्यों ना बैठा हो, कुत्ता उसे काट लेता है। पर हकीकत में कुछ लोगों को बुरे वक्त में इससे भी बदतर हालात का सामना करना पड़ता है। आज की इस वीडियो में मैं आपको दुनिया में मौजूद सबसे अनलकी लोगों के बारे में बताने जा रहा हूँ। तो शुरू करते हैं अपना काउंटडाउन। सब्सक्राइब करें हैदर टीवी को और बेल आइकन को दबाएं इंफॉर्मेटिव वीडियो सबसे पहले देखने के लिए। नंबर 10 दोस्तों, आजकल ज़्यादातर लोग ऑनलाइन शॉपिंग करते हैं और डिलीवरी गाइज सामान इनके घर तक पहुंचा देते हैं। डिलीवरी की जॉब काफ़ी मुश्किल होती है क्योंकि इन्हें हर रोज़ दर्जनों लोगों के घर जाकर पार्सल टाइम पर डिलीवर करने होते हैं। ये जो वीडियो आप देख रहे हैं इसमें एक अमेजॉन डिलीवरी गाय एक घर में पार्सल देने के लिए आया था। उस दिन बारिश का मौसम था और काफ़ी स्लिपिंग बनी हुई थी। ये बेचारा जैसे ही पार्सल लेकर घर के पास पहुंचा तो इसका पाँव स्लिप हो गया और ये सीधा फर्श पर जा लगा। ये इतनी जोर से गिरा कि अंदर आकर लेट गया। फिर थोड़ी देर बाद ये उठा और जब घर का नंबर देखा तो इसे पता चला कि ये रॉन्ग एड्रेस था। यहाँ तक भी इस बेचारे के साथ बहुत ही बुरा हुआ, लेकिन जब ये पार्सल उठाकर वहां से वापस जाने लगा तो दोबारा उसी जगह से स्लिप हो गया और दोबारा फर्श पर गिर गया। इस बेचारे का दिन तो सच में बहुत खराब था। वेल, कभी कभार लाइफ काफी अनफेयर हो जाती है। एनीवे, जो भी हो, ये कैमरे पर कैप्चर किए जाने वाले सबसे अनलकी मोमेंट्स में से एक था। नंबर 9 दोस्तों, जब भी किसी शख्स का बर्थडे होता है तो इसके फ्रेंड्स और फैमिली मेंबर्स इसे पार्टी देकर सरप्राइज देते हैं। कोई भी बर्थडे पार्टी केक के बगैर इनकम्प्लीट होती है और हर कोई बर्थडे पार्टी पर बहुत ही खुश होता है। लेकिन कुछ बंदे ऐसे भी होते हैं जिनको कोई भी खुशी पचती नहीं है। ये जो वीडियो आप देख रहे हैं इसमें दो दोस्त एक शख्स को बर्थडे सरप्राइज देने के लिए इसका केक लेकर जा रहे थे। ये दोनों बाइक पर थे और इस लम्हे को यादगार बनाने के लिए अपनी वीडियो भी बना रहे थे। अनफॉर्चुनेटली पिछले शख्स ने वीडियो में केक दिखाने के लिए जैसे ही इसे आगे किया तो शदीद हवा की वजह से वो केक उड़ गया और रोड के दरमियान में गिरकर तबाह हो गया। वेल, जब बंदे का टाइम खराब हो तो मुसीबत उड़कर ही बंदे के पास आ जाती है। नंबर 8 दोस्तों, प्लेग्राउंड्स बच्चों की सबसे फेवरेट प्लेसेस में से एक होते हैं। बच्चे इन प्ले एरियाज में आकर खूब फन करते हैं। आप सबने अक्सर देखा होगा कि पेरेंट्स अपने बच्चों को जब पार्क में लेकर आते हैं तो फिर इनके साथ खेलते भी हैं। ये जो वीडियो आप देख रहे हैं इसमें एक डैड अपने बच्चों के साथ इन झूलों में खेल रहे थे कि खेल के दौरान ये इस झूले में फंस गए। ऑफ कोर्स ये झूले बच्चों की साइज के लिए होते हैं, इसीलिए ये डैड इन स्प्रिंकल्स में ऐसे स्टक हुए कि लाख कोशिश के बावजूद बाहर निकलना इम्पॉसिबल था। जस्ट इमेजिन कि इन्हें बच्चों और सारे लोगों के सामने कितनी शर्मिंदगी हुई होगी। वेल, किसी भी पेरेंट के लिए इससे बदतर कंडीशन और कोई नहीं हो सकती। ये वाकई में दुनिया के सबसे अनलकी मोमेंट्स में से एक था। Oh, okay. This is Martez stuck in the playground. Sorry, what? Say hi, Martez. Hey. नंबर 7 दोस्तों, आप सबने बाजार में गारमेंट शॉप्स देखी होंगी। अक्सर ऐसा होता है कि शॉप वाले कुछ कपड़ों की सेल लगाकर इन्हें दुकान के बाहर हैंग कर देते हैं ताकि कस्टमर्स को अट्रैक्ट किया जा सके। ये जो वीडियो आप देख रहे हैं ये नीदरलैंड के एक क्लोथिंग स्टोर की सीसीटीवी में रिकॉर्ड हुई थी। इसमें शॉप का ऑनर कस्टमर्स के लिए कपड़े बाहर हैंग करता है ताकि लोग इन्हें खरीद सकें, लेकिन अनफॉर्चुनेटली उसी वक्त तेज हवा चलना स्टार्ट हो जाती है। ये बेचारा अभी कपड़ों को रखता ही है कि हवा से वो सारे के सारे नए गारमेंट्स नीचे गिर जाते हैं। वैसे सुबह सुबह दुकानदारी की इससे बुरी शुरुआत और क्या हो सकती है। इस बेचारे का तो दिन ही खराब था। नंबर 6 दोस्तों, जब बारिश होती है तो रोड्स पर हर तरफ पानी जमा हो जाता है। खास करके पैदल चलने वाले लोगों को इससे बहुत ही प्रॉब्लम होती है क्योंकि गाड़ियां स्पीड से आती हैं और कीचड़ लोगों पर गिरता। वैसे तो बारिश सबको पसंद होती है लेकिन कुछ लोगों के लिए ये काफी अनलकी साबित होती है। ये जो वीडियो आप देख रहे हैं इसमें एक शख्स बाहर से खाना लेकर अपने घर जा रहा था। ये जहाँ से गुजर रहा था वहां पर बारिश की वजह से काफी पानी खड़ा था। अनफॉर्चुनेटली जब ये पानी के पास पहुंचा तो एक कार स्पीड से उस जगह से गुजरी और सारा गंदा पानी इस बेचारे के ऊपर आ गया। इस मस्किन के कपड़े और खाना दोनों ही बर्बाद हो गए। सिर्फ इतना ही नहीं, इसे शदीद गुस्सा आया और इसने मुड़कर कार वाले को बुरा भला कहना स्टार्ट कर दिया। ये अभी उधर खड़ा ही था कि एक और कार वहां से गुजरी और ये दोबारा गंदे पानी से नहा गया। अब इतने प्यारे मौसम में भी बंदा इतना खिजल हो जाए, इससे बुरा तो शायद और कुछ नहीं होगा। नंबर 5 दोस्तों, अगर चूहों की बात करें तो ये दुनिया के सबसे इरिटेटिंग क्रीचर्स में से एक हैं। अगर ये किसी घर में घुस जाएं तो लोगों का जीना हराम कर देते हैं। चूहों को पकड़ने के लिए बहुत सी डिवाइसेस और मेथड्स यूज किए जाते हैं। आप सबके घर में भी चूहे पकड़ने वाली एक डिवाइस तो
ضرور ہوگی. نارملی انہیں پکڑنے کے لیے اس طرح کی ڈیوائس کا استعمال کیا جاتا ہے. یہ جو ویڈیو آپ دیکھ رہے ہیں اس میں ایک شخص کے گھر کے اندر چوہا گھس آیا. اس چوہے نے پورے گھر کی ناک میں دم کیا ہوا تھا. ایک دن یہ چوہا ایک کونے میں آ گیا اور گھر کے اونر نے اس دیوار کے آگے ایک دو نہیں بلکہ 20 ریٹ ڈیوائسز رکھ دی تاکہ یہ چوہا بچ کر نکل نہ سکے. لیکن آپ بلیو نہیں کریں گے کہ 20 ڈیوائسز ہونے کے باوجود چوہا تسلی سے باہر آیا اور سائیڈ سے نکل کر فرار ہو گیا. ریئلی اتنی پلاننگ کے بعد بھی چوہا اسے چکما دے کر نکل گیا. اب اس سے زیادہ بیڈ لگ اور کیا ہو سکتا ہے. Sorry, bud, but today's your last day. Hold up, let's get good. What? نمبر 4 دوستو، آپ میں سے بہت سے لوگوں نے کچن میں یوز ہونے والے مینول چاپرز دیکھے ہوں گے. کچھ چاپرز الیکٹرانک ہوتے ہیں لیکن کئی ایسے بھی ہوتے ہیں جو کہ ہاتھوں سے چلائے جاتے ہیں. اس ویڈیو میں ایک موم اپنی بیٹی کو اس مینول چاپر سے سبزیاں چاپ کرنا سکھا رہی تھی. انہوں نے لڑکی کا ہاتھ پکڑا اور اسے چاپر چلانا سکھا رہی تھی. یہ بیچاری ابھی سے سکھا ہی رہی تھی کہ وہ چاپر سلپ ہو گیا اور نیچے گر کر ٹکڑے ٹکڑے ہو گیا. کبھی کبھار سب کچھ پلان کے مطابق نہیں ہوتا. یہ کچن ٹریننگ تو بری طرح فیل ہو گئی. Chopping up the pico. Look at how delicious that's. نمبر 3 دوستو، پیدل جاتے ہوئے کسی چیز سے ٹھوکر لگ کر گرنا بالکل نارمل بات ہے. کئی دفعہ ایسا ہوتا ہے کہ بے دہانی میں ہم کسی چیز سے ٹکرا کر گر جاتے ہیں. نارمل روٹین میں بھی اگر بندہ کسی چیز سے گر جائے تو کافی امبیرسمنٹ فیل ہوتی ہے. لیکن کیا ہو اگر بندہ ایک کچرے کے ڈرم میں گر جائے. یہ جو ویڈیو آپ دیکھ رہے ہیں اس میں یہ شخص اوپر سے نیچے آنے کے لیے گاربیج ڈرم پر چڑھا اور جمپ لگانے کے لیے اس کے اوپر کھڑا ہو گیا. یہ اوپر کھڑا ہی تھا کہ اس کے ویٹ سے اس کچرے کے ڈرم کا منہ کھل گیا اور یہ مسکین سیدھا اس کے اندر گر گیا. اس کے علاوہ یہ جو ویڈیو آپ دیکھ رہے ہیں اس میں یہ شخص اپنے گھر کا کچرا پھینکنے کے لیے ٹریش کین کو لے کر باہر جا رہا تھا. یہ بیچارہ جیسے ہی آگے بڑھا تو ٹریش کین کے ویلز اٹک گئے اور یہ اپنے ہی کچرے کے ڈرم میں جا گرا. اب اس سے زیادہ امبیرسمنٹ اور بھلا کیا ہو سکتی ہے. نمبر 2 دوستو، اگر آپ کے پاس کار ہے تو آپ جانتے ہوں گے کہ گاڑی کو ہر ہفتے یا ایٹ لیسٹ 10 دن کے بعد تو سروس کروانا ہی پڑتا ہے کیونکہ وہ گندی ہو جاتی ہے. خاص کر کے بارش کے بعد تو کار سروس کروانا مسٹ ہے کیونکہ کیچڑ کی وجہ سے گاڑیوں کا برا حال ہو جاتا ہے. لیکن کیا آپ نے کبھی اتنی گندی گاڑی دیکھی ہے؟ اصل میں میرے خیال میں یہ بھائی بارش کے بعد اپنی گاڑی لے کر کسی گاؤں میں چلا گیا تھا. اینی جو بھی ہو، جس سروس اسٹیشن پر یہ گاڑی دھلنے کے لیے جائے گی وہاں کے ورکرز کی تو خیر نہیں ہے. نمبر 1 دوستو، کسی بھی جگہ اگر کوئی حادثہ پیش آتا ہے تو سب سے پہلے ایمرجنسی اور ریسکیو ڈپارٹمنٹ میں کانٹیکٹ کیا جاتا ہے. پولیس اور ریسکیو ٹیم جلد سے جلد اس جگہ پر پہنچنے کی کوشش کرتے ہیں. اس طرح کی سچویشن میں سارا کمال ان ڈرائیورز کا ہوتا ہے جو کہ ریسکیو ٹیم کو چند منٹوں میں ہی لوگوں کی ہیلپ کے لیے پہنچا دیتے. لیکن کیا ہو اگر کسی ایمرجنسی وہیکل کو چلانے والے ڈرائیور کا ٹائم خراب چل رہا ہو، اس سے برا تو شاید ہی کچھ اور ہوگا. یہ جو ویڈیو آپ دیکھ رہے ہیں اس میں ریسکیو ٹیم کا ڈرائیور کہیں پر جا رہا تھا. اس نے جیسے ہی گاڑی کو اس روڈ سے رائٹ ٹرن کیا تو گاڑی سیدھا سگنل پول میں جا لگی اور وہ کھمبا پوری طرح ڈیمیج ہو گیا. ویسے تو اس کی جاب لوگوں کو مصیبت سے نکالنے کی تھی لیکن اس نے الٹا لوگوں کو مصیبت میں ڈال دیا. سگنل نہ ہونے کی وجہ سے اب وہاں ایکسیڈنٹ کے 100% چانسز ہیں. یہ ریئلی انبلیویبل ہے. دوستو، اگر آپ میرے ولاگنگ چینل کو سبسکرائب کرنا چاہتے ہیں تو اس آئیکن پر کلک کر کے سبسکرائب کر سکتے ہیں. آج کے لیے اتنا ہی دوستو، نیکسٹ ویڈیو تک کے لیے اللہ حافظ.